हमको दो तीन लड़के के साथ में हमको मारा भी पैसा भी छीन के लिया है और एक साल पहले पंद्रह लाख का हमारा दाला रूम जिम सब कब्जा करके रखा है दादाजी जाफर करके है जाफर के कहने से कर कह रहा है जाफर सनी सनी है और चुपला करके है हमको मारा इधर मारा फूट या पैन मारा कल रात को और पैसा भी छीन के लिया है पैसा छीन के ले लिया उनचास हजार नौ सौ रूपया और हमारे जो साथीदार है उनको चाकू भी दिखाया और चाकू से इधर लग भी गया है जाफर का क्या है जाफरी सब कर रहा है जाफरी, जाफरी दादागिरी कर रहा है और जाफरी के लिए मुन्ना महाराज काम कर रहा है टॉप टेन महाराष्ट्र न्यूज चॅनल मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे विरार पोलीस स्थानकात दिवसांदिवस विरारच्या फुलपाड्यामध्ये गँगवार वाढत चाललेले आता पोलिसांना हा आव्हान आहे की हे गँगवार कसं थांबवलं जाईल विरारच्या फुलपाड्यामध्ये अनेक घटना घडल्या समय चव्हाण हत्याकांड त्याच्या अगोदर एक हत्या झाली त्याच्यानंतर नवरात्रीच्या वेळेला देखील एक हत्या झाली दिवसांदिवस फुलपाड्यामधली जी दहशत आहे ती वाढत चालली आहे असं असताना आपल्या सोबत आता निर्मन सिंग नावाचा हा व्यक्ती आहे याच्यावरती काल हल्ला झालेला त्याचे पैसे जे आहेत पन्नास हजार रुपये ते त्याच्या खिशात खेचून घेतलेले सध्या हे प्रकरण विरार पोलीस स्थानकात असून जे आरोपी आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि कोणतरी जाफर नावाचा हा व्यक्ती आहे जो या सगळ्या गुन्ह्यामध्ये मास्टर माइंड असल्याचं सांगण्यात येतंय जाणून घेऊ नंतर सगळा काय विषय निर्मन जी ऊपर हमला हमला आहे कीच नाही ने हमारे जाफरने करवाया आहे मुन्ना थ्रू मुन्ना दो लड़के थे पीछे से हमला करने में आठ दस लड़के आगे पीछे थे मैं वहाँ से निकल गया कल रात को पौने दस बजे के आस लेकिन आपके ऊपर उसने हमला क्यों किया क्या वजह थी हमला करने हमला करवाते वहाँ पर हमारा जमीन पड़ा हुआ है इससे पहले भी एक साल पहले हमारा पंद्रह लाख का दादागिरी से गिरफ्तार करके रखा है अपना हुँ। हुँ गिरफ्तार रखा लेकिन है लेकिन इसमें जिस जाफर का आप नाम ले रहे हैं उसकी भूमिका क्या है इसमें जाफर ही उसको भेजता है मुन्ना को क्योंकि जाफर के पास ही काम करते हैं मुन्ना जाफर का नाम पहले भी बहुत सारी घटनाओं में आया है तो क्या जाफर वहाँ पे दहशत फैलाने का, का काम करता है उनका वही बिजनेस ही और क्या है कुछ तो दिनों पहले आपके ऊपर भी एट्रोसिटी का गुना दाखिल हुआ था क्या मामला था आपने भी किसी के ऊपर हमला किया था आपके ऊपर भी यहाँ पे वैसा गुना दर्ज नहीं नहीं हम अपने जान बचाए वो तो लोग दस लोग थे हम लोग एक आदमी थे हाँ। एक बचाया तो उनके ऊपर भी गलती से फ़ायर हमको एक साल के बाद किया गया होना नहीं चाहिए था हाँ। तो आपके पास क्या वो वीडियो है जो वीडियो वायरल हुआ था बीच समय में उस वीडियो के ऊपर चर्चा हो रही थी जिसमें प्रशांत भोसले का नाम आ रहा था क्या प्रशांत भोसले हाँ। उसमें हाँ। शामिल थे शामिल थे दूर दूर से बचाने में लेकिन उनके ऊपर भी गलती से एफ हो गया है

हा पडद्यामागून काम करतो का असं असताना पोलिसांची भूमिका याच्यामध्ये पाण्यासारखी कारण सातत्याने विराटच्या फुलपाड्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत आहेत कधी त्या ठिकाणी हत्या होत आहे कधी चोरी होते कधी लुटपाट होते तर कधी तिकडे त्या ठिकाणी अशा प्रकारची मारामार होते सध्या या प्रकरणामध्ये जो आरोपी आहे त्याला पोलिसांनी या ठिकाणी बसवून ठेवलेला आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे आता हे पुढे पाण्यासारखं ठरेल की पोलिस या गुन्ह्यामध्ये अजून कोणाकोणाला अटक करेल ज्याचं नाव घेतलं जातं आहे जाफर त्याच्यावरती कोणती कारवाई केली जाईल हे पाण्यासारखं ठरेल टॉप टेन महाराष्ट्र न्यूज वसईला